दरसगाह के देश जामशोरों में मेहरान इंजीनियरिंग यूनिवर्सिटी पारा टिन जो म्यूट गाला मेलो शुरू मेले जो इफ्त यूनिवर्सिटी के वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद असलम उकेली हो। म्यूट गाला में किताबन खाधे पीते शाफ़ती लिबास रादियन रत के अतिये कैंप समेत शागिर्दन शागिर्दान के तफरी ए खरीदारी ला सत्तर का स्टॉल लगाया वह मेले के पेरे ढीते मेरान यूनवर्सिटी सिंध यूनिवर्सिटी शहीद अलहबाद सूमरों यूनिवर्सिटी लियाक़त मेडिकल यूनिवर्सिटी मेरान यूनिवर्सिटी पब्लिक स्कूल सूदों मुख्तिफ़ तैली इदार के शागिदन शागिर्दान अमलदार्डे अंग में शिरकत कई इफ्ताही तकरीब के खिताब वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद असलम उकेली तो शागिर्दन की सिक्ख्या तरबियत लि किस्म ज मेला शागिर्दनि ऐं शागिर्दनि खे गॾिजी कमु करणु ऐं पंहिंजे क़ाइदाना सलाहितुनि उजागर करण जो मौक़ो मिलियो आहे डॉक्टर मोहम्मद असलमली वधीक चयो त बहितर इंसानु थियण लाइ सिर्फ़ु क्लास रूम जी पढ़ाई न पर अमली ज़िंदगी बि गुज़ारणु ज़रूरी आहे वाइस चांसलर चयो त मेराण यूनिवर्सिटी जे शागिर्दनि जूं कामयाबियूं मेराण यूनिवर्सिटी जूं कामयाबियूं आहिनि मेराण यूनिवर्सिटी न सिर्फ़ु इंजीनियरिंग पर समाज जी बहितरी लाइ केतिरा ई इंसानु पैदा कया आहिनि उन मौक़े ते प्रो वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर ता हुसैन अली रजिस्ट्रार लक्ष्मण दास मेराण यूनिवर्सिटी खैरपुर जो प्रो वाइस चांसलर डॉक्टर समीह कुरेशी गाज़ी ख़ान परैया अब्दुलगफ़ार चांडियो प्रोफेसर मोहम्मद जुड़ियल सांगी सूदो मुख़्तलिफ़ फैकल्टियुनि जा डीन उस्ताद ऐं आफिसर मौजूदु हुआ म्यूट गाला में सिंधी अदबी बोर्ड सिंधालॉजी संधीका अकेडमी कविता पब्लिकेशन सूदो आलमी सतह जे किताबी कंपनियुनि जा बुक स्टॉल लॻाया विया हुआ जिते किताबनि जे शौक़ीननि ऐं ख़रीदारनि जी वॾी रश पिणु रही